त संगवारी हो, आज आप मन से मैं कुछ हट के सवाल करने वाली हूँ, ओकर जवाब आप मन ह जल्दी से कमेंट में बताओ संगवारी। एकदम आसान होने वाली है आज के सवाल, काबर कि ए सवाल में आप मन ला मैं ह चार ठो ऑप्शन दूहूँ संगवारी हो। अब ये चार ऑप्शन में से आप मन ला एक ला मतलब चॉइस करना है। छांट के बताना हवे कि कौन से वाले हरे तेला। त चलो स्टार्ट करथन। अलार दे, दुलार दे, लेके कचार दे। अउ एकर हिंट बतात हँव संगवारी, ए बोले ते जनउला होगे, अउ हिंट बतात हँव। ऑप्शन। ऑप्शन, हाँ, ऑप्शन पहला में है पनही, है जो पैर में पहिनथे जूता ते, अउ दूसरा में कलछुल, जो सब्जी उब्जी खोदथन ते वाले कलछुल, अउ तीसरा ऑप्शन है छेना, जो गोबर थोपथन ना ते वाले, ओला कंडा भी बोलथे, अउ चौथा में हेवे रचुली, जे मेला मड़ई में नहीं रहिथे झूला, झूला। झूला, ऐसे रचुली वाले, वो वाले। त संगवारी हो, जल्दी से कमेंट सेक्शन में बताओ, ये चार ऑप्शन में से एक आंसर हरे, जल्दी से बताओ का हरे। त संगवारी हो, आप मन के लिए मैं फिर से सीजी में जनउला लेके आगे हवँ। त पूछत हँव, ओमनाथ के बाड़ी में सोमनाथ के कांटा, एक फूल फूले त 25 पेड़ भाटा। का हरे संगवारी हो, कमेंट में जल्दी से लिख के बताओ। त सुन न जी, अब्बड़ दिन होगे हमर संगवारी मन ला एको ठन जनउला नहीं पूछत हस, आज एक आध ठन पूछ ले। पूछा? हाँ जी। तब बताबे। हाँ। ऐसे कौन से चीज हरे संगवारी हो, जेला साल भर हमन ह यूज तो करथन अउ यूज करे के बाद ओला फेंक देथन? साल भर यूज करथन अउ यूज करे के बाद ओला फेंक देथन, बताओ का हरे तेला? साल भर यूज करथन मतलब? हाँ। पैन कपड़ा तो नो है? पूरा साल भर यूज करथन डेली। हाँ। ओकर बाद फेंक देथन। काम होए के बाद? ओ एक साल। एक साल? हाँ, वो 2 साल भी नहीं। ऐसे का चीज है? बड़ सोच में डाल दिस तोर सवाल ह मोला तो। त मैं तो नहीं जानों जी। नहीं जाने? हाँ, हाँ। संगवारी हो, आप मन बताहू का हरे तेला कमेंट में। संगवारी हो, आप मन के लिए मैं ह सब्जी से रिलेटेड सीजी में जनउला लेके आ हँव संगवारी हो। त ऐसे कौन से सब्जी हरे जेमे ताला अउ चाबी दोनों पाए जाथे संगवारी हो? कमेंट करके बताहू जरूर। अउ ये ह सब्जी ही हरे संगवारी हो, जल्दी से लिख के बताओ का हरे तेला। मैं हाँ, अउ हिंट देवत हँव संगवारी हो, जल्दी से। हिंट देवत हँव, ओमे पानी रहिथे का ना? पानी रहा, आगी रहा है। अच्छा। संगवारी मन बताहू। सुन तो जी, मैं एक ठन तोर से सवाल पूछँव। हाँ, पूछ। लाल मुंह के टूरी, हरियर फीता लगाए, निकले जब बाजार में हाथों हाथ बेचाए। का हरे जी, बता। का हरे? ये है लाल मुंह के टूरी अउ हरियर फीता गथाए। हाँ। अउ निकले जब बाजार में। हाँ। हाथों हाथ बेचाए। हाथों हाथ बेचाए। का हरे जी? बता, बता, बता। लाल मुंह के टूरी, टमाटर आय। हाँ। टमाटर तो होइस, अउ फीता ओकर ऊपर में जो हरा हरा रहिथे ते, अउ बाजार में जाथे त हाथों हाथ में बेचा जाथे। संगवारी, आप मन बता, एमन सही बोलत कि गलत, कमेंट करके जल्दी बतावा है। अरे, अरे। तो चल जी, तोर से मैं एक ठो छोटे से सवाल करत हँव, बताबे। ओके जी, पूछो जी। हच रेडी? हाओ। त सुन, सफेद मुर्गी के हरी पूंछ, तुझे ना आए तो मुझे पूछ, बताओ क्या? एक बार और रिपीट करो। हाँ। सफेद मुर्गी के हरियर पूंछ, तोला नहीं आइस त मोला पूछ। आई। बता क्या? हरियर पूंछ। हरियर पूंछ। हाँ, सफेद मुर्गी के हरियर पूंछ, तोला नहीं आइस त मोला पूछ। अउ तोला नहीं आइस त? मोला नहीं आइस त संगवारी हो बताही। तो संगवारी हो, आप मन बताओ जल्दी से कमेंट में कि का हरे जवाब तेला। मैं तो एक ठन सवाल पूछत हँव, बताबे? पूछ। सोन के तिजोरी म लोहा के ढकना, अउ फोर के देखे त चार ठन पखना, का हरे बता? ये दई अलकरहा सवाल है वो। चल बता। कठिन है फेर जवाब ह न, ओकर उत्तर एकदम सरल है संगवारी हो। चल बता जल्दी। तब मैं तो नहीं जानों जी। नहीं जानस? हाँ, हाँ। संगवारी हो, ये तो नहीं जान पाइस हवे, आप मन जानत हो त कमेंट में लिख के जरूर बताओ संगवारी हो कि एकर जवाब का हरे तेला। त संगवारी हो, ऐसे कौन से जगह हरे जिहाँ जाथे तो पांच झन लेकिन लौट के आथे सात झन? जल्दी बताओ कमेंट में संगवारी हो कि का चीज हरे तेला। पांच झन? देख, ऐसे कौन से जगह हरे जिहाँ जाथे तो पांच झन जाथे, फिर वापिस उहाँ ले लौट के आथे सात झन। अच्छा। वापस सात झन आथे लौट। जाए बर पांच झन, हाँ, आए बर वापस सात झन आथे लौट के। सात झन आथे कि पांच झन? सात झन आथे। सात झन आथे? हाँ, पांच झन जाथे अउ सात झन आथे। ऐसे का? हाँ। त मैं तो नहीं जानों का हरे। नहीं जानस? हाँ। त एला मोर संगवारी मन बताही तो संगवारी हो, आप मन बताहू कमेंट में कि एकर जवाब का हरे तेला। संगवारी हो, दिवाली आवत हे, तेकर उपलक्ष्य में आप मन ला मैं एक ठन जनौला पूछत हवं, त जवाब में बताहू कि का हरे तेला। त पूछी ले पानी पिए अउ मुड़ी ललियाए। संगवारी हो, का हरे बताहू जवाब में। अब हिंट मैं बताऊं संगवारी हो, हिंट अभी दिवाली आने वाला है। हाँ संगवारी हो। अब हिंट बता दें संगवारी हो, जल्दी से कमेंट सेक्शन में बताओ एकर जवाब ला। हिंट मैं बता दें आपके, आप बर ना जी। हाँ। तो चल जी, मैं तो अइसन जनौला पूछत हंव, बताबे त तोला इनाम में 500 रुपया मिलही। ये देख ले। आई, सही में? एकदम ओरिजिनल हरे ये दे। सही में? नोट, कड़क कड़क नोट ये दे। चल, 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 नहीं, देर मत कर, पूछ, पूछ, पूछ। पूछा ना? पूछ। तब बताबे, सही सही आंसर दे। हाँ, सही चल दूँ है। हाँ, तब चल, ठीक, मैं पूछत हंव। हाँ, आओ। हरियर भाजी साग में न भात में, खाए बर स्वाद में। चल बता का है? 500 सही में देबे? सोच ले, 500 के सवाल है। सही में देबे? हाँ। मजाक थोड़े करत नहीं करत हूँ मजाक। हरियर भाजी, हरियर भाजी। साग में ना भात में, खाए में स्वाद में। खाए बर स्वाद में। चल बता। मैं सोचा वरना परी खो जाही, जल्दी बता। त ये हरे पान, नहीं तो धनिया। वाह, एक ठो बता ना जी, तबे तो होही, दो ठो कैसे होही? तो दू ठन चॉइस नहीं कर सकता ना मैं, दोनों में से एक ठन। तो संगवारी हो, आप मन बताओ कमेंट सेक्शन में, वैसे पैसा नहीं दे सका, मोबाइल में जाए नहीं ऐसे, पर आप मन हा जानत हो तो कमेंट सेक्शन में लिख के बताओ। अभी फिलहाल में परी के होइस पैसा। तो सुन न जी, अब्बड़ दिन हो गए हमर संगवारी मन ला एको ठन जनौला नहीं पूछा था, आज एक आध ठन पूछ ले। पूछा? हाँ जी। तब बताबे। हाँ। ऐसे कौन से चीज हरे संगवारी हो, जेला साल भर हमन यूज तो करथन अउ यूज करे के बाद ओला फेंक देथन? साल भर यूज करथन अउ यूज करे के बाद ओला फेंक देथन, बताओ का हरे तेला? साल भर यूज करथन मतलब? हाँ। पहन कपड़ा तो है। पूरा साल भर यूज करथन डेली। हाँ। ओकर बाद फेंक देथन। काम होए के बाद? ओ एक साल। एक साल? हाँ, वो 2 साल भी नहीं। ऐसे का चीज है? बड़ सोच में डाल दी तोर सवाल है मोला तो। त मैं तो नहीं जानों जी। नहीं जाने? हाँ, हाँ। संगवारी हो, आप मन बताहू का हरे तेला कमेंट में।